डिम डिम डिमकत डिंब डिंब डमरू पाणो सदा यशवे फुम फुम फुमकत सर्पजाल हृदयं घम घमची घंटारवं वम वम वमकत वंब वंब वहनं कारुण्य पुण्यात् परं भम भम भमकत भंब भंब नयनं ध्यायेत् शिवं शङ्करं यावत् तोयधरा धरा धरधरा धारा धरा भूधरा यावत् चारु सुचारु चारु चमरं चामीकरं चामरं यावत् रावण राम राम रमणं रामायणे श्रूयतां तावत् भोग विभोग भोग अतुलं योगायते नित्यशः यस्याग्रे द्राट द्राट दृढ ममलं टम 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 टटम टम तैलं तैलं तु तैलं खुकु खुकु खुकुमं खं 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 सखं खं डंसं डंसं डुडंसं डुहिचकितं भूपकं भूपनालं ध्यायस्ते विप्रगाहे सवशति शवल पातु चन्द्रचूडः गात्रं भस्मसितं सितं च हसितं हस्ते कपालं सितं खट्वाङ्गं च सितं सितस्य वृषभः कर्णे शिते कुण्डले गङ्गाफणे सिता जटा पशुपतेश्चन्द्रः सितो मूर्धनि सोऽयं सर्वसितो ददातु विभवं पापक्षयं सर्वदा पापक्षयं सर्वदा।